सारना एड़पा शाखा नंबर 3 नू जुम्बुरकादन। धर्म सुधार नना गे, कर्म सुधार नना गे, विचार सुधार नना गे, खुद एम सुधार ननोम और आलारिन हूँ सुधार नना गे एम बओम कि नाम आदिवासी हिकदत, नम्है धर्म रई, नम्है समाज रई, नम्है भाषा रई, नम्है रीति रिवाज रई, होरमी चीजन नाम सुधार ननोत। इन्ना मान सुधार मंजका के चलते नाम एड़ो बेड़ो मनर की, अत्रा इत्रा मनर की नाम बिल्कुल बेतरतीब मंजकत केरकत। इन्ना तरतीब नुम ओन्द्रा गेम सारना एड़पा शाखा नंबर 3 गही शक्ति झंडा इजचा धरम गही नलख तेज गति से मना लगी रई। इय्यन्ती धर्म सुधार मना लगी रई, कर्म सुधार मना लगी रई और पुण्य गही उदय मना लगी रई। नम्है सरना धर्म गही रक्षा मना लगी रई। इन्ना जगह जगह नू धर्म जागरण गही अभियान सारना एड़पा के माध्यम से प्रार्थना सभा की हूँ नन्तारा लगी रई। इन्ना एम होरमम मिलजुल के दौले से प्रार्थना ननोम। ई प्रार्थना होरमर गे सुख शांति गे और सारना एड़पा ने विश्वास ननर आर गे सुख शांति गे और जितना भी हेद्दे गेच्छा ती बरचका रअनर और प्रार्थना नना बाचकन होरमर गे नाम ननर की एम प्रार्थना लक्कादम और धर्मेस ती एम अर्जी बिनती नन्दम। चाला आयोन ती एम अर्जी बिनती नन्दम कि हे चाला आयो, हे सत धर्मेस, एमा गे सुख शांति चिके और करम मन्नेन ती आशीर्वाद नेआलदम कि करम बाबा एमा गे धन दौलत गही उन्नति तरक्की नना गे आशीर्वाद चिके। जय चाला आयो, जय चाला, जय सरना, जय सत धर्मे, हे आदिशक्ति, एम अक्कुन प्रार्थना नना लगदम, एम्है प्रार्थनान मेनर की एमा गे होरमम गे सुख शांति से रआ गे, प्रेम से रआ गे, शक्तिशाली आशीर्वाद चिके। जय सत धर्मेस। धरतीन गोड़ लग्गा होरमर। शांति चिके चाला आयो। शांति चिके धर्म बाबा। शांति चिके धर्म बाबा। मिलजुली अम्म चिआ लगदम। मिलजुली अम्म चिआ लगदम। पत्थर के धर्मे खुश मनके। पत्थर के धर्मे खुश मनके। पत्थर के सत धर्मे खुश मनके। पत्थर के सत धर्मे खुश मनके।